ले तेल, ले तेल, 105 जड़ी बूटी में बने तेल, एक बार लगाओ, सफेद पन से छुटकारा पाओ। अच्छा। ये बाबा, तेल गा, तेल गा। देखा भैया, का तेल हे का, कैसे देखा? तेल के काय काय फायदा हे गा, तेल के? ये ना 105 जड़ी बूटी के बने तेल हे, आयुर्वेदिक तेल हे, आयुर्वेदिक, घर के बनाए, घर के। सही में रे, पके बाल ह करिया हो जाही रे। ये ह एक नंबर तेल हे, मोर खुद के घर के बनाए, तोर सफेद बाल का एकदम घम घम ले, झउहा का जम जी, झउहा का। चल बे साला, अइसना तेल देखे हन, कतको आइस, कतको गिस। नहीं लगता मत लेना, कतको लेवइया हे हमर। अबे, अबे, रुक तो, रुक तो रे, एक मिनट के बुरा मान जाता है। चल दे बे साला, एक आध कम करबे। लेने का चेत मोर बाबा, तुहर मन बर कम लगा दूं मैं। ले धर, 100 रुपया में धर ले, ले धर, धर, ले धर। कल कन बताओ रिजल्ट मोर कल का, ठीक? ले चलत। चल, ठीक है। ए, तेल ले ले, तेल, 105 जड़ी बूटी वाला तेल, एकदम आयुर्वेदिक तेल। या बाबा, अउ तेल लेबे का गा? यो ना, बढ़िया काट कहिस ना तेल। मस्त काट कहिस ना तेल। अरे, अइसे चुंदिया हे, जब पागा म बांध के रखे हूँ लपेट के, वो मन बलावत तोला, सरप्राइज दी तोला। ले चल तो आ। गो। हाँ, चल, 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 चल। या, का सरप्राइज देहू देवन बाबा, देवन गा। ये देख, 105 जड़ी बूटी के तोर कमाल। আমি পারি না, আর পারি না। दुनिया चोदू बनाथस, 105 जड़ी बूटी घर में बनाओ कहिथस, हैं? साला तेरी तो।